शांताबाई आडे। 21 रुपया दे माव, धन्यवाद, धन्यवाद। चालू छे सुरुवात। काई सुंदर नाम दिनो रे गणपती, कुण बणाय परमेती। गणपतीन बणायेवाळो भलती परमेती बणा मेलो। आतरे कमी मेहनत कोनी लागी मेली। आणि पामणो परमेतीच बोला घाणी नाथराम विठोबा चहा बणायो। ती चहा पिलेन बी ओन जीभेती ओ कपेन चाटरो जाय। अच्छा, हमारे दिनेश भाऊ, वाले वरुंडीकर, ए भाऊ सामूती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। चालू छे सुरुवात। काई सुंदर नाम दिनो गणपती। काई सुंदर नाम दिनो गणपती। गणपती बणाय जको एक कडवा, परमेती बणाय, चहा बणाय जको एक आप तीसरो कडवा। गरज पडी र ज्ञानी वची नावीची। नावी लगायो एका सेनाधिपती। अन समावे बेटो मेरो देखो हाथ तेरा कुड़ा। काई सुंदर नाम दिले रे गणपती। ए गरज पडी र ज्ञानी वची नावीती। नावी लगायो एक सेनाधिपती। अन समावे बेटो मेरो देखो हाथ तेरा। काई सुंदर नाम तारो दिनो गणपती। आओ। नावी कंदी भक्ती परमेती जान दिसाचा आपण। नावी घोटन जब मारो काई? हाँ, तेल लगा के छोड़ो। तो तेल लगा के चप्पी बनाना। हाँ। अन वोरे खुशीती जा। हाँ। अन मस्त खुर्ची बेसन सारी समराले हाथेती चलाव। आओ। बस आतरा सकोळा यार काई गरज छे काई? हाँ, हाँ। आपणे मोटो कोनी यार गरज। हाँ। पण भगवान आपणे शरीरेन दिनो हाय लट्टा बल्ला। हाँ। हाय कपडा जर गबाळा गे तो वो बल्ला। आओ। आपणे जर मेल वेगो तो वो बल्ला। हाँ। पण आपणेन आछो काई काई लागच। हाँ। कारण एवढी केदीने आपण कतराई उंडो जाया। हाँ। रोमे रोमे माई उरो भराना वागे आना। रोमे रोमे माई उरो भराना वागे। भगवान भरायो रोमे मा। यात्रा को उरो वेणु बार। काई कळो राना के बुझे मा बाबा। रोमे रोमे माही उरो भरा। हो। संत केदिने। हाँ। आपणा सारी शरीर छोडतानी रोमे रोमे भराय। हो। पण रोमे माई जर भगवान भरायो, हाँ। पण रोमेम जर भगवान भरायो तो भगवानेर साईजच काई वेणो बा। हाँ। अन पण रोमेर माई जर भरायो तो वो भरायो कतरा न उरो कतरा। हाँ। कोनी काई? वाह, वाह। वो रांडे काई केरे सुबह। हाँ। रोमे रोमे माही। रोमे रोमे माही। जगन्नाथ रोमे रोमे ना। जगा नाखो रोमे रोमेन। हा, हा। रोमे रोमेन जगायेन आई मनक्या निंदेम सुतो। हो। बस काई आयो समझेर माई, निंदेर माई। हा। कारण के दिने वा। जगा नाखो रोमे रोमेन। आई मनक्या सुतो रा निंदेमा। पछ काई आयो समझेमा। रोमे रोमे माई उरो भराय। आहो। की आंगे काई केरे छे बा? आओ। जन गोविंद महाराज केरे ते। हा। यो काई वाजबाई छोरा होयो। हा। और काई आंगे काई वाट लागीच कोनी। हा। वजी केरे ते की बना मनख्यार बी छोरा हो। आओ। पण बना मनख्यार छोरा। हा। सतयुगेम गे, द्वापर युगेम गे। हा। कोनी काई? वाह। त्रेता युगेम गे। आओ। हाय कलियुगेर माई वेनी काई? हा। एखाद पंडित बणन देखाड़ो नी। आओ। वाह, वाह। नी तो आपण बणन देखाड़्या। हा। बना मनख्यार छोरा कहा वेनी भा? हा। आतरी काई अडचण छ वोना? वाह, वाह। हा? हा। निस्ता पोपट ज्ञान बोलतो आवाज। हा, हा। एखांदीन जर निस्ता छोरी वेरी छ। हा। ओर उल्लेख आहे नी कदा आपले? वाह, वाह। एखांदीन छोरी छेनी, छोराई छेनी। हा। ओरोई आपले कन विलास वेनी कसं? वाह, वाह। निस्ता गुरु। हा। अन हम सुरु। वाह। अन हम भगत। वाह। अन हम साधु। हा। कसेच बोल रहे छो? हा। ये तो भस्माची मुठी केता एवढी काय वेळ जगू येता होतो। हा। म्हणजे काय असं करण बताळो नी। हा। जना धागिनो रमाई जावने तो आतल बेस। वाह, वाह। रोमे रोमे माई उलो भराले। रोमे रोमे माई उलो भराले। मारुती मारो सोनी जाना। कान काटन फेका दिने वोना। पूरो काई केरी कना जाना। रोमे रोमे माई उरो भरान भगवान। रोमे रोमे भगवान भराय। आहा। आणि वो रोमेर हजार टकडा करना के पण भगवान मरो कोनी के। वाह। भगवान सच कसे बो? हा। भगवान केरे तो केना। हो। करा कळे। हा। निस्ता केती ने भगवान वेगो। वाह, वाह। पण तू वेळोच कोनी काई। हा। कोण कुण मालाम करिये। वाह। करा आपण मर्यादा। हा। बालाजीन दान कर दो। बालाजीन जान तो आहे, समराले धाणे होटो डिगऱ्या रे जाने। हा। मस्त थंडगार हवा लागत कसं। पण बालाजीन लट्टा दान का कर रे, how बी पूछतो। दुसरी जाग का वेनी, बालाजीन लट्टा दान का कर? हा। वो भी मालाम आहे। हो। हाय भजन आपणा जरूर आहे भजन। मूळ छोड दे घर पेरेना, वची दे घर ऊस खानाना, झाडेरो मोजरेर भाव। कसो पायार तुरमांदी। मिस्त्री जर बणेर छ, हा। ओन फुटिंग येती तो 20 मिनिट येती तो हेटेती पया पक्को लागत। हा। मूळ छोड दाणी पेडेन देख रे, वजी पेड देखेर बादे वजी फांदा साम ध्यान लगाय। हा। अन ओतरा करेर बाद सारी झाडेर पालो तोड। हा। अन ओर पत्ता मोज रे। वा, वा। रातन जन पुरी आव पत्ता मोजेन। हा। कहा वेळ गमारे तो। हो। करण के दिने। हा। वजी गे खरे उच कळसेना। वजी गे खरे उच भेंडाना। उच देखे दी। 10 फूट। हाव। आणि झेंडा वाळेर माई हालरो। हा। काय हालरोच का झेंडा? हा, काय मजा दिला। हाव। आजी कोण? मंदिरेमा बसारे मूरती। जन्म जन्मीरे गिर किरती। घडेवाळो वेणो रा कुळरो। कसो पाया रा चुरमांदी। अब हाई मूर्ति काय आपण बंसी मिस्त्री घडो। हा। आता कोई घडो पण ओर जन्मो जन्मी कीर्ति रेगी कोनी काय? वा, वा, वा। कारण केर ते बाबा, हा, हा। हमारे जगन माऊली के लागे ते। हा, हा। पाडवार प्रतिपदा आयगी वो तर सारी कळच। हो। विषय काढी पण वो नांग चला कोनी। का चला नी? अपुरो मनख्या जत पडच होत वो गामेन जाय नी। जाय नी। जो अपुरो पडच काय? हा, आपणेन जर समजा हे बेसन बेसन जर अभ्यास करेल तर भलती टाइम लागत। हा, हो। आपणे कपडा गबाळे जाय, डाग न लागी चाय करन निसता आधार चालत। हा, हा। हे तर येडी पण टके दे, तळवा पर झोपरं जाय। हो। पच, हा। पच जत जर समजा, हा, हा। आपणेन अभ्यासात जर समजा हाऊ कळ जावतो, हा, हा। तो ये सालेर माई कसो काही हवामान, वा, वा। कसो काही पाणी पड्याळो छ, हा, हा। आका बखाडीच पड्याळ छ का जमीनची पड्याळ छ, हा, हा। आका आपणो घरच सारी पाणी बदबद वे जावळो छ। वा, वा। आका आपणे टाइम पिरियड जो बाई मनक्यान दन जाव जो आपणो दनच चलेगो भा। हा, हा। पण न जर कळतो तो काय करेन क्या? हा। हा? हा। कळे करा, क्या करा? हा, हा। हे आता परवा दन निकळे आज। हो। गोवडी कळे नी का आपण? हा। हा? हे सही जायचं? हा, बस। विषय काय आहे गो? की मनक्या जर समजा एखादी जर समजा, हा। केदी नाही। हो। ठीक छ, आपण हाय पोथी पुराण ऋषी मुनी काय करगे? हा। ऋषी मुनी काय पद्धतीती भक्ती मार्ग कर ठाणी ध्यान लगान चलेगे? हा। तो जो अनुमान काय दखाय होणं नेमकं? हा। पण हा भाव पोथी पुराण से छोडला। हा। अनुभवे विषय मान। वा। कतराक टाइम आपण बैठक मार सकासा? हा, हा, हा। चार बाटी खान एक एक घरे कतराक टाइम थांब सकासा? हा, हा। तमने लगी नी टाइम छेनी, हा। संडासी नी टाइम छेनी, खाय नी टाइम छेनी। हा। वाते भलती मोठी मोठी करे रो, पण आहे ना कहा बा? वा। जोर के दिने। हा, हा। अनुभवेरो दिवो लगानी रे। वा भाई। अनुभवेरो दिवो लगानी रे। वा भाई। एक राजा न तीन राणी, तीन बाल बच्चा देनी। पच आशिका भेजो सलानी रे। हा, हीरा। अनुभवेरो दिवो। एक राजा न तीन राणी। गर्भेती रेनी। अन तिसर जन्मी जब हाव पुण्य टाळ वजारो। वा, वा, वा। पण जन्मन फायदो काई? काई फायदो छे? पण हाव टाइम टेबल कत बिगड़गो। आसो टाइम टेबल हाई सारेन बताओ नी तम। काई करे टेमे काई वछ भा। वा, वा। ज्ञानी पंडित, ज्ञानी पंडित से केरे जा। पण वसो ज्ञानी पंडित आपणे घरेम जन्मेन लायर छे। ओन काई करणू लागी? ओन कुणस, ओन काई वापरणू करणू लागी? हा? काई नाही। ठीक छे,